अमवा के डोलिया से अरे बोले ले कोयलिया डोलिया ले जाए राजा जी। अरे की डोलिया ले जाए राजा जी ना हो लेकिन एकरा के तने हमके राउंडिंग में लेवे के बबुआ पूनम। अरे की अमवा के डोलिया से अमवा के डोलिया से बोले ले कोयलिया डोलिया ले जाए राजा जी। अमवा के डोलिया से अमवा के डोलिया से बोले ले कोयलिया डोलिया ले जाए राजा जी। डोलिया ले जाए राजा की डोलिया ले जाए राजा पप्पू बबुआ यही जनी से तनी सामने के कंपोज हो जाला तो हे चैत में कोई संधु मन हो खता ए सैया देह लसो फस ए सैया देह लसो फस हमने के परम आदरणीय रजिस्टर राय जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार आई। हार्दिक हार्दिक स्वागत बा। हमने के बड़ भाई संतोष गिरी जी बहुत बहुत पुरस्कार दिले बानी। हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन स्वागत बा। प्रेम स्नेह बन रहे भगवान से ये बार बार निहोरा बा। कुछ कहता नहीं का दशरथ जी हमने के दशरथ चाचा जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार आई। देखिए श्राद्ध पहले ही कहने की श्राद्ध श्रद्धा से होला। आई जौन कार्यक्रम होता देखी रंग लागे लगल के ना रंग लाग जाई सब जकर्ता मलिकार के काम हो ना जी। अभी हकावे जाए लगल बनी तो देखी मन तनी सब लोग हरियर हो गइल बा। हार्दिक हार्दिक स्वागत बा। और का कहे के बाबा है तो कहा तरीके बलमुआ काहे के शादी कइलो काहे के गावना कइलो जब तहरा घरे रहे के ना रहे तो आखिर गावना करौलो तो काहे खातिर करो। मनोज भैया कह तारी वियोग में बारी कह तरीका काहे के करवलो सोया गावना हो तोहरा बिना सुनबा बिछावना हो। कह तारी के राजा सेज पर सुतल बाड़ी आ सेज पर सुतल बाड़ी आ बारे से बेरा ढुलल बा आ बलमुआ के लगे कान के लगे फोन लगा के अपन दुख को दर्द सुनाव तारी कह तरीका कह तरीके राजा अरे काहे के करवलो सैया गवना हो अरे तोहरा बिना सुन बाबी छवना हो। रौरा प्रदेश चल गई आ गाँव जवार के लोग हमारा के खूब बोली बोलता कि तरह के लगता कि छोरी का आवते नहीं थे कहा तरीका गौआ के लोगवा सभे गौआ के लोगवा सभे बोलता तू बोलिया डोलिया ले जाए राजा जी। गौआ के लोगवा सभे
तो डोलिया ले जाए राजा जी। हाँ ये तो बात सही बा बैठल बा तो ये बात रहा एकदम का नाम सही बा बढ़ल बा डिप्टी चालू बा हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन आशीर्वाद के इंतजार बबुआ कहा तरीका अरे की गौआ कलोकवा सोबे अरे बोलता तू बोलिया डोलिया ले जाए राजा जी तो डोलिया ले जाए राजा जी। राजा ए राजा तो चोइत में कोई शब्द मन हो फटा ये सोया तेल सब भाप फटा चोइत में कोई शब्द मन हो फटा ये सोया तेल सब भाप फटा समय हमने के लगभग लगभग हो गइल बा। एक बाद भाई के दियाई लास्ट अंतर में औरतियों को तरीका चेंज। अच्छा तो क्या लगा दिमाग बस 2 मिनट रुक जाए। हाँ बाबा अब है कोहा तरीका अरे की कोह मले से कटारी तो नीला बना बबुआ मनवा के लाला सा पूरा होना दे दो कोहा तरीका कोह मलेस कटारी तो निया होना मनवा के सारा धाबूता होना कहतरी तहे गौआ के लोकवा सबे गौआ के लोकवा सबे बोलता तू बोलिया डोलिया ले जाए राजा जी गौआ के लोकवा सबे गौआ के लोकवा सबे बोलता तू बोलिया डोलिया ले जाए राजा जी बोलिया ले जाए राजा जी बोलिया ले जाए राजा जी। चंद्रमा भाई तो है चोइत में कोई सो बता ये सोया सब बता